जय जोहार संगवारी मन ला, राम राम, प्रणाम, जोहार हे मोर जम्मो संगवारी मन ला। संगवारी हो, स्वागत हे मोर नया वीडियो में, दीपिका साहू ऑफिशियल चैनल में स्वागत हे आप जम्मो झन ला। त संगवारी हो, कैसे हो? आशा करत हों कि सब कुशल मंगल हो, स्वस्थ मस्त हो। हमू मन स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। अउ आज हरे 11 जुलाई, अउ आज से हमर प्रोग्राम स्टार्ट हे संगवारी हो। आज कहाँ हे? हाँ, गंडई तरफ हे संगवारी हो। 11 से 15 तारीख तक, मतलब डेली डेली हे। अभी पानी के चलते थोड़ा गैप रहिस, प्रोग्राम ह नहीं रहिस हे, 8 तारीख के रहिस हे, अभी सीधा 11 तारीख के। अउ संगवारी हो, आप मन ला बतात हुए बहुत ही ज़्यादा खुशी होत हे कि हमर घर एक नवा मेहमान आए हवे। मोर भतीजिन आहे संगवारी हो, त ओकर से मिलाना चाहत हूँ मैं, मोर भतीजिन से। त चलो बने रहो व्लॉग में। फिलहाल तो अभी झालर उतारिस हवे। ए दे दोनों झन आहन, ओकर बुआ मन ह, हमन छोटे बुआ हरन या। मोर छोटे बहिनी हरे ह, देख लो, मोर से बड़े हे, बड़े हो गए बहुत। हाइट में बहुत ज़्यादा बड़े हो गए हवय। त दोनों बहिनी आहन संगवारी हो, अभी बुआ मन भी आए हवे। त चलो बने रहो व्लॉग में, मोर भतीजिन से मिलात हों मैं ह। त संगवारी हो, ये हरे मोर भतीजिन, अउ आज पांचवा दिन हे संगवारी हो मोर भतीजिन ला, त आज ठकली करत हे अउ झालर उतारत हे, मतलब, त झालर झोंकथे किथे संगवारी हो बुआ मन ह, त मैं झोंकत हों। अउ वैसे त मोर लइका मन ला पाए बर नहीं आए ज़्यादा, नान नान ला डर लगथे संगवारी हो पाए बर। चुपचाप मस्त हे करत बिचारी ह, रोत गात भी नहीं हे। त संगवारी हो, ए दे नोनी के काजल लगात हों, बुआ मन के अउ दूसरइया नेंग होथे काजल लगई ह, त गे रेहेंव संगवारी हो लगाए बर अउ झालर उतारे बर। अउ बहुत से नेंग होथे संगवारी हो, मोला अभी फिलहाल तो याद नहीं आथे। आप मन कमेंट के रूप में बताहू का का नेंग होथे बुआ के। अउ संगवारी हो, हमर बेटी ला आज पांचवा दिन हो गे, अउ टकली करे हन, मतलब झालर उतारे हन। अउ नोनी के नाम ह निकले हे रा अउ री अक्षर से निकले हे संगवारी हो। त आप मन कमेंट करके जल्दी बताहू कि हमर बेटी के का नाम रखना चाहिए। वैसे तो हमन ह रिया अउ रितिका नाम सोचे हन संगवारी हो, अउ नया नया नाम आप मन कमेंट के रूप में बताहू। रानी, रिंकी, पिंकी मत बताहू भाई, अच्छा अच्छा नाम कमेंट के रूप में बताहू। रिद्धि भी सोचे हन संगवारी हो, त तीनों में से कौन से रखे जाए, आप मन कमेंट करके बताहू। अउ पाछू डाहन, बैग के पाछू डाहन टावेल खेलथे। गरम के दाई, लाइट बोले संगवारी हो। मोर डाल दिखाना। दिखा तो? बुआ के नेंग। दिखाना नहीं देना। इधर दिखाता है। त संगवारी हो, काजर पाउडर तो लगा डरे हूँ, अउ रीठा बीठा लाए हूँ संगवारी हो, काबर कि ओकर बुआ ह भेजे रिहिस हवय। मोर सरिता दीदी घर गे रहे हूँ संगवारी हो, त नोनी के छट्ठी म आए रिहिस, त का करूँ ऐसे करके भेजे रिहिस हवय। तब चूड़ी उड़ी लाए हूँ, रीठा वीठा भी लाए हूँ संगवारी हो, पहिनाहूँ अभी। अउ संगवारी हो, ये हरे मोर बुआ के बेटा के बेटी हरे संगवारी हो। मतलब बुआ ह गाँवेच म रहिथे, बड़े बुआ ह, मंझले बुआ ह, तेकर बेटी हरे संगवारी हो। पहला बेटा है, ओकर बाद बेटी आइस हवय। त आप मन कमेंट के रूप में मोर बेटी ला आशीर्वाद दुहू संगवारी हो। अउ फिलहाल तो अभी हमन भाभी के मइके में हवन। का नाम रखे नोनी एकर? का नाम सोचे? बता दो। हाँ? रिया अउ रितिका के बताए। हाँ, रितिका। रितिका नहीं तो रागनी घलो बने। राग नहीं। रिया अउ रागनी। हाँ? तो मैं शुरू से बोले हूँ रिया अउ रितिका। हमन तो कहत रहेन रिया से। खट्टा सब्जी दे। हाँ, ला दे। जरूर लगी। माचिस दे। ले, पोछा दो बाबू, तो जरा पर चप्पल पहिरा दे। कपड़ा पहिना ना। हैं? कपड़ा ला। का? कपड़ा। एक तो पहिने, पहिना। अच्छा, फोटो खींच। संगवारी हो, मिलो मोर भतीजी से, अभी सो गए। भांजा के भी काजल लगा हूँ। बुआ के नेंग, जो जो नेंग करथे ना करे। ओ, जा। जा बेटी। जा। नोनी के दादी। ए, मोर बुआ रे संगवारी हो, बड़े बुआ या। दे पावा संपत्ति। संगवारी हो, दे नोनी सोवत हे। ना, ना, ना। बेटी, हंस ना। ये, डायरेक्ट ये। तो 10 तक में लगाती तो। कोन दान के हम रखे हो, ओकर में नहीं लेना। ये। 10 तक में संगवारी हो, मैं घर आ गे रहूँ, अउ माँ ला लेगत हूँ। काबर कि भाभी अपन मइके में कोड़िया में, त आज काके चाय पियात हे, त माँ ल बुलाए ना, तो बहू, तोर भांचा बहुआ, मतलब मोर बुआ के बेटा के बेटी आहे संगवारी हो, जो गाँव में रहिथे मोर बुआ, मंझली बुआ ह। अरे दे, हमर टेपरी जात हे। ए बेटी, ए बेटी, हाय संगवारी बोल। हाय। घूमे ल गे रही संगवारी हो, ए हा तेल धर के ला हूँ। हाँ। अपन बहन ला देखे बर जाबो कि ना रे? तोर बहन ला देखे जात ना रे? चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। 3 बजे तो प्रोग्राम में निकलना है अभी, करके अभी माँ ल लेगत हूँ, 2 बजे जल्दी ना आहूँ, 3 बजे के आसपास। चलो संगवारी हो, जे आहन, हम जावत हन। दद्दू, तोर बहन ला पास दद्दू, तोर बहनी ला। आय? देखो, खेले में मगन हे, अपन बहिनी नी पाए हे। हाँ, ये खेले में मगन हे ना रे, ना रे।